गइल बा कि भाला संगे रही ह खइह बेरा पान आ बुरा संगे रही ह कटइह दुनो कान। जी हाँ, ई लोकोक्ति जौन बटुए तौन बिहार में बड़ा मशहूर बटुए। निमन आदमी साथे रहब तो निमन गुण सीखब आ बुरा आदमी संगे रहब तो बुरा गुण सीखब। ई सरकार ऐसन सरकार हटुए जहाँ पे जे जैसन करी ओइसन तुरंते पावे शुरू हो जाए। जी हाँ, बात हो रहल बटुए अहियापुर कांड के, जहाँ अहियापुर कांड में फिर से एक बार प्रशासन के बुलडोजर गरजल बटुए, फिर से बुलडोजर चलल बटुए। जितना लोग शामिल बाड़े 19 आदमी के नामजद आरोपी बनावल गए रहे। कुछ जाना तो अब लाल कोठरी में झाल बजा रहल बाड़न, लेकिन कुछ जाना फरार चलत रहल। जेकरा के लेके अभी 2-3 दिन पहले ही घर पे कुड़की खाती इश्तहार चिपकावल गईल। एकरा बावजूद ई लोग प्रस्तुत ना भइल, जेकरा बाद फिर से हिजा के थानेदार बक्सर जिला के राजपुर थाना के अहियापुर गांव में पहुंच गए। उहो बुलडोजर लेके पहुंचले आ यह लोग के घर के खिड़की जंगला केवाड़ी पुलिस का बारे शुरू कर देला। खबर सब विस्तार से बताई भोजपुरिया समाचार। चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी, फेसबुक पेज पर देखतानी तो फॉलो करी, देखला के बाद शेयर जरूर करी। यह खबर के प्रायोजक बा गॉड ग्रेस CBSE स्कूल चौगाई। विस्तार से खबरिया जान। अहियापुर ट्रिपल हत्याकांड में पुलिस के सफलता भी हाथे लागल बटुए, जौना में आरोपी उमेश यादव पिता लक्ष्मण यादव के गिरफ्तार कर लिहल गेल बा। पुलिस के इस सफलता BFA के सुबह हाथे लागल। पुलिस कप्तान शुभम आर्य के केहू सूचना दे दिहलस कि उ भागे के फेराक में बक्सर स्टेशन पहुंचे वाला बा, जहां स्टेशन से ट्रेन पकड़ के 9-2-11 अन्यत्र हो जाए। जेकरा बाद पुलिस टीम घेराबंदी शुरू कर देलक। शहर में प्रवेश करते एकरा के दबोच लिहल गई, पकड़ लिहल गई। एकरा बाद ओकरा से पूछताछ कइल जाता। बता दी कि पुलिस आरोपी के घर पे इश्तहार कुड़की खाती चिपका देले रहे। 24 मई के सुबह अहियापुर गांव में आपसी वर्चस्व के लेके दबंग खून के होली खेल रहे, जौना में राइफल कट्टा के प्रयोग खुलेआम भइल, जेकर वीडियो पूरा बिहार देखलक। यह मामला को नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव से लेके पूर्णिया सांसद सह कांग्रेस नेता पप्पू यादव सहित तमाम बड़ नेता यह गांव पहुंचले, जहां कुशल क्षेम पूछले। वही पप्पू यादव मृतक के परिजन के कुछ मुआवजा राशि भी देनी राहत खातिर। बता दी कि यह खूनी खेल में मनोज यादव, संतोष यादव अपना गुर्गा के साथ सुबह में नहर पुल पे बैठल पीड़ित परिवार के लोग के गोली से छलनी कर दिहलसन। ये घटना में अहियापुर निवासी वीरेंद्र सिंह, सुनील सिंह और विनोद सिंह के जान चली गई, जबकि गोलीबारी के शिकार अमित उर्फ मंटू यादव, पूजन सिंह उर्फ पुंज के इलाज बनारस के अस्पताल में करावल गई, जौना में एक जना के गोड़ भी काटे के पड़ल। हत्याकांड के मृतक वीरेंद्र सिंह के लड़का अजीत कुमार सिंह, पूर्व जिला पार्षद उपाध्यक्ष संतोष यादव, पूर्व मुखिया मनोज यादव, बटेश्वर यादव, कुल 19 गो नामजद लोग पे FIR दर्ज करावल गई। यह कांड के मुख्य आरोपी पूर्व जिला पार्षद उपाध्यक्ष संतोष यादव, मुखिया मनोज यादव, बटेश्वर यादव व्यवहार न्यायालय बक्सर के CGM कोर्ट में सरेंडर कर दिहले रहे लोग। यह लोग के अधिवक्ता धीरज कुमार ठाकुर के द्वारा CGM द्वेष कुमार के कोर्ट में आत्मसमर्पण करावल गए रहे। एकरा अलावे 3 आरोपी के भी सरेंडर करावल गए रहे। एकरा बाद अब 2 गो और फरार आरोपी रहल हन, जिनका घर पे पुलिस प्रशासन हिजा के थानेदार जौन बाणे तवन बुलडोजर लेके पहुंच गए। पहुंचला के बाद ये लोग सरेंडर नहीं कैले। यह लोग के घर पे बुलडोजर चल। यह लोग के घर के जंगला केवाड़ी तक पुलिस कबार ले गई, जेकर लाइव तस्वीर स्क्रीन पर औरा दर्शक लोग के देखे के मिल रहल बटुए। यही से कहल गई बा कि जैसन करब कमाई तहरा आगा। अगर गलत करब तो तोहरो साथ गलत होई, आ गलत के साथ देवे वाला के साथ भी गलत होई।
एह से कौनो भी गलत काम होखो तो 10 कदम आगा 10 कदम पाछा सोची, एकरा बात करी कि एकर परिणाम का होई। कौनो काम करे से पहले अगर प्लस सोचतानी तो माइनस भी सोची कि एकर माइनस पॉइंट का होई। अब 19 लोग पे नामजद FIR दर्ज बा, अगर सरेंडर ना करी लोग बाकी और कुछ लोग बा तो समझ ली कि उनको घर पे बुलडोजर चलल निश्चित बटुए। ऐसे कि बिहार के सबसे हाईलाइटेड मामला यहियापुर कांड बटुए, जहां गोलीबारी करत लाइव वीडियो शूट परिजन के द्वारा जेकर गोली बाजल रहे कइल गइल रहे। एकरा बाद पुलिस पूरी तरह से एक्शन में आयल, जौना पो DGP विनय कुमार के भी बयान आयल रहे यहियापुर कांड को। तो ये मामला इतना हाईलाइटेड बटुए कि एक भी आरोपी अब बचे वाला नहीं खन। रउरा का लागता कमेंट बॉक्स में जरूर बताई। आ लाइव बुलडोजर के कार्रवाई रो आँखी से देखी या देखला के बाद शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद। नहीं